जय जोहार संगवारी हो। आज पेपर म रायगढ़ जिला के एक ठी खबर पढ़े हंव। खबर का रिहिसे कि कोई आदमी ह कोनो दिव्यांग आदमी ला मैं तोर खाद्य विभाग में नौकरी लगवा दूं कहिके झांसा दिस अउ ओखर से 3 लाख रुपए ले ले रिहिसे। अब एखर बाद ना तो ओखर नौकरी लगवाइस अउ ना ही ओखर पैसा ल वापिस करिस। तब वो बेचारा दिव्यांग आदमी ह थाना में वो आदमी के खिलाफ में रिपोर्ट लिखवाइस, जेमा कार्रवाई करत हुए पुलिस ह ओला गिरफ्तार कर लिस अउ न्यायालय के समक्ष पेश कर दिस। अब ये अतके खबर आवय, लेकिन एक खबर के पीछे में जो मोर उद्देश्य हे, एक खबर ला बताए के, ओमा मैं आवत हंव। आप मन सब झन जानत हो कि अइसने खबर ना हमन कई जमाना से ना देखत, पढ़त, सुनत आवत हन कि फलाना आदमी ला फलाना आदमी ह नौकरी लगवा दूं कहिके झांसा दिस अउ लाखों रुपए ले लिस। दे घलो देथे आदमी ह। अब जब ओखर बाद ना तो नौकरी लगे, ना तो पैसा वापिस मिले, मतलब सांप निकल जथे ना, तहान मन लाठी पीटे ल धर लेथे, काबर कि ओखर बाद मन सोझे सीधा थाना पहुंच जथे रिपोर्ट लिखवाए बर। कई ठी मामला में ना आदमी मन जाएच नहीं, काबर कि ओमन ला ना अपन फजीहत होए के ना डर रहिथे कि अरे नौकरी लगे अउ पैसा दे रिहिस, बताए दे अइसे कि, अउ का पता ओखर बाद सरकार हमरे खिलाफ कार्रवाई कर दिही कहिके, अइसे डर भी रहिथे, त नहीं जावय ओमन। अब कुछ मामला में चल देथे, तेमा कार्रवाई हो जाथे। अब कार्रवाई हो गे, कोर्ट ह जेल भी भेज दिही। अब हाई कोर्ट से जमानत लेके आ जाही, भाई जमानत तो मिले जाथे, वो चाहे 1 महीना, 1.5 महीना, 2 महीना जब हो, एक न एक बार जमानत मिले जाथे। ओखर बाद तहान पेशी चलथे, पेशी में अगर लगथे, वो पेशी घलो लंबा चलथे ना। अब ओमा जज पाथे कि हाँ भाई, ये दोषी हे, तब ओला सजा देथे, नहीं फिर जा भैया, बाइज्जत बरी अइसे कहि देथे। तब जेन आवेदक रहिथे, तेकर हाथ में काहीं नहीं आना हे भाई। हाँ, उल्टा ओखर अउ फजीता हो जाथे कि अरे, दे पैसा दे रहिसे, लुटा पिटा के सब कहिके, ये रहिथे। लेकिन मोर कहना ये हे कि अगर वाकई में कोनो आदमी हे ना, पैसा लेके नौकरी लगवा देतिस, त लोगन मन ना इसने स्कूल के समय में या कॉलेज के समय में अतका जी प्राण दे के पढ़ाई नहीं करतिस कि हमन अच्छा नंबर लाबो ना, तब हमला नौकरी मिलही कहिके। अब स्कूल कॉलेज से निकले के बाद वो प्रतियोगी परीक्षा होथे, व्यापम, पीएससी, अउ का का ले मन लेथे तेन में, ओमा परीक्षा दे के नौकरी लग जाबो कहिके अइसे भावना रहिथे लोगन मन के, त ओमन ह एखर बर ना जी प्राण दे के पढ़ाई करथे। सुबेरे रात तक ओमन ना पूरा आँखी गड़ियाए रहिथे सामान्य ज्ञान के पुस्तक में, अउ मोबाइल में, यूट्यूब वगैरह में आथे आजकल सब सामान्य ज्ञान, तेन ला देखत रहिथे खाली। अउ सुतत सुतत घलो, ओकर नींद में घलो ना वही सब चलत रहिथे दिमाग में कि ना हमर तैयारी में कोई कमी मत रहे, फिर अभी नहीं कभी नहीं वाले हिसाब हे कहिके। त अतका स्थिति रहिथे। अउ जेन दिन पेपर रहिथे नी, तेनो दिन बिहनिया ओमन मंदिर जाथे, अउ मंदिर में जाके ना बकायदा नारियल फोड़थे, "ओ भगवान, मोर नौकरी लगवा दे, अउ मोर नौकरी लग जाही तहान फिर मैं ह ये कर दूँ, वो कर दूँ", अइसे चलथे। आप मन सब झन देखे हो, कई ठी पिक्चर में घलो इसने ये सब के हाँसी मजाक उड़ाए हे, काबर कि भाई मेहनत सबसे महत्वपूर्ण हे। अब ये इसने कोई नहीं रहिथे, त वो भगवान भरोसा च हे, अइसे वाला हे। त अब मोर कहना ये हे कि अगर अइसने स्थिति रही, त अतेक जान लो आप मन ह कि ना, वो कहिथे ना एक ठी कहावत कि जब तक बेवकूफ मन जिंदा हे, बुद्धिमान भूखे नहीं मर सके। त ए अइसने मन ला बेवकूफ कहिथे भाई, साफ तौर पे कहत हूँ मैं, जे नौकरी लगे बर पैसा देथे ना, अउ बाद में तहान रोथे, तेन मन, उही मन बेवकूफ हे। अउ जोन पैसा लेथे नी, मैं तो नौकरी लगवा दूंगी, वो मन ह बुद्धिमान हे, ओकर पेट रोजी चल जाथे आराम से। हाँ, त आप खुद सोचो, मैं तो कहता हूँ भैया, अइसने में जब कोनो जाथे नी लुटा पिटा के थाना में रिपोर्ट लिखवाए बर, तब मोर तो भले वो संविधान में वो न्यायालयीन प्रक्रिया हे, वो आदेश रहिथे कि भाई कोई भी आदमी आए तो रिपोर्ट लिखाओ, तो हवय ठीक हे, लेकिन ना मोर हिसाब से ना अइसने आदमी मन के ना रिपोर्टे नहीं लिखना चाहिए, अउ ना बिल्कुल अउ दू चार बात सुना के ना भेज देना चाहिए। हैं, पैसा दे के समय पूछेस का हमला, जेन अभी आए हस ते रिपोर्ट लिखवाए बर कहिके, अइसे मतलब होना चाहिए। अब काबर पूछे भी काबर नहीं कोनो ला पैसा दे के समय, काबर कि मन में डर रहिथे कि अगर एला बता देबो फलाना आदमी पैसा लेवत मोर से, वो नौकरी लगवाहूँ कहिके, त जेन ला बताहूँ तेने पता चलिस कि मोर ले अगवा आगे अउ ओखर घर पहुँच गे, अरे भैया मैं पैसा दे, थोड़ा ज़्यादा पैसा देवत हूँ, मोरे लगवा देबे, त वो स्थिति में मोर नौकरी चल दिही भैया, अइसे कहिके ना मन में डर रहिथे। अब वो लालच हे, अब यही लालच ओला डुबा देथे। त आप मन खुदे बताओ, ये स्थिति आवय आज, एकर बावजूद ना लोगन मन ना जागरूक नहीं होवत हे। अब उमन ला शौक हे भैया, है ना, त अपने पैसा लुटवाए के तो जाए, लेकिन मोर कहना हे अइसने कि पहली बात तो ना पुलिस भी रिपोर्ट मत लिखवावय, अउ दूसरा बात सरकार ला अइसे कानून बनाना चाहिए। अब होही धुन नहीं होही नहीं जानो भाई, हवय धुन नहीं कहिके, लेकिन मैं तो कहता हूँ भाई अइसने कानून बनना चाहिए कि अगर कोनो आदमी हे ना नौकरी लगे बर पैसा देवत हे, त ओकरो खिलाफ में कार्रवाई होना चाहिए। वो चाहे वो कोकरो खिलाफ में रिपोर्ट लिखवाए जाए रहे, तभो ले एकरो खिलाफ में भी रिपोर्ट लिखाना चाहिए। काबर कि ये ह भ्रष्टाचार के माध्यम से नौकरी पाए चाहत रहिस हे। मतलब एहू बराबर साझेदार हे। वो भाई, वो छलावा दिस, वो झांसा दिस, ठीक है, मैं तोर नौकरी लगवा दूँ, एकर मतलब का ते सही में कर देबे? त जइसने ना सह आरोपी रहिथे कोई गुनाह में, कोई, है नी, त ए मामला में ना, अइसने मामला में ना, जेन पैसा देथे तेन ला सह आरोपी बनाना चाहिए, ओकरो मन के खिलाफ कार्रवाई होना चाहिए। मोर कहना है भाई, भले न्यायालय इसे नहीं कहा है या संविधान इसे नहीं कहा है, लेकिन ये गलत बात है धुन नी, आप मन खुदे तय करहू कि भाई आप मन अइसने पैसा दे के नौकरी पाहू, अउ तो जेन योग्य है तेन मन बेचारा मन ना वो नौकरी से वंचित रह जाही अउ भूखे मरत रही, है, ओमन जतका भी मेहनत करके पढ़े लिखे तेकर कोई मतलब ही नहीं रह जाही। त आप मन यही चीज ला बढ़ावा देथो, ये भ्रष्टाचार ला, त ओमन ला भी ना ओकरो खिलाफ में कार्रवाई होना चाहिए, ये मोर कहना है। आप मन का सोचथो वो मैं नहीं जानों, लेकिन मैं ऐसे समझता हूँ कि अधिकांश आदमी ना मोर विचार से सहमत रही। भाई, हर आदमी की सपना है कि वो बढ़िया से कोई सरकारी नौकरी पाए, है ना, अउ अपन जिंदगी आराम से गुजर बसर करे, है ना। अउ कुछ एक आदमी रहिथे जेन नौकरी के जगह ना कोई दूसरा लाइन धरथे, ओमा सफल होबे की, तो चलो ओकरो मन के इच्छा के हमन ये करथन, सम्मान करथन। लेकिन आप खुद सोचो कि यदि अइसने ना नौकरी बर पैसा दे के ना इमन अन्याय करत हे, काकर संग? वो बेचारा मेहनत ल करथे जेन उम्मीदवार मन, जेन मतलब छात्र मन, जेन युवक मन, ओकर संग इमन ना अन्याय करत हे। अउ मैं तो साफ तौर पे कहिथों भाई कि अइसनो आदमी मन के खिलाफ में ना कार्रवाई होना चाहिए, जो पैसा देथे नौकरी बर। त जब इमन के खिलाफ में भी कार्रवाई होए ल धर ली ना, तो आप यकीन मान लो कि ना वो दिन दूर नहीं रही जब ना अइसने हमन किस्सा सुने में ना हमला मिलिच नहीं जी, अइसने किस्सा सुने बर कि कोनो फलाना आदमी नौकरी लगे बर पैसा दे रहिस हे, ओकर खिलाफ में रिपोर्ट लिखवाए, नौकरी नहीं लगिस अउ पैसा वापस नहीं दिस तक ये। त ओ स्थिति में ना हर कोई एकदम पूरा ईमानदारी से मेहनत करही नौकरी पाए बर, कहीं ओकर मन में संदेह नहीं रही कि यार ये तो पहले ले पैसा देवा के होही कोई नौकरी लगे बर, त हमन तो फालतू फोकट चंदन में अतका मेहनत करत हन अउ इते परीक्षा देबो त का मतलब कि ओमन के मन टूट जाही। ऐसे नहीं होना चाहिए। ओमन के मन में ना एक उत्साह रहना चाहिए हमेशा कि हमन मेहनत करबो त वो नौकरी हमें मिलही। त यही सब चीज में ना अपन विचार आप मन के सामने रखे बर मैं आप मन के सामने आए रहे हूँ। अतके कहना रिहिस मोला संगी हो, अउ कहीं नहीं। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।